हेलो जी, राम राम जी। और किसे हो सारे के सारे? उम्मीद करती हूँ भाई कति बढ़िया होगे और भगवान तै भाई कति हाथ जोड़ के दुआ करूँ कि भाई आप सब बढ़िया हो और कति जमा बढ़िया रहो भाई। और आगे बढ़न तै पहले भाई एक बार रिक्वेस्ट कर दूँ आप तै कि भाई व्लॉग ने लाइक कर दियो, अच्छा लागे तो। और देखो, चैनल ने ना सब्सक्राइब कर दियो, पहला ही सब्सक्राइब कर दो भाई, सब्सक्राइब करे बिना मत जाया करो। और भाई कति हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है, देखो आप रिक्वेस्ट ने बिल्कुल भी नहीं मानते। और भाई ये है कल परसों की है भाई ये क्लिप। तो ये मौसम हो रहा था कति जमा एकदम बढ़िया हो रहा, कति इतनी गर्मी पड़े थी और इतनी कति जमा एकदम इतनी ठंड कर दी भाई, सच्ची में कति जमा रजाई या शाल ओढ़न का मन करा था भाई। कति जमा न्यू कह रहे, कति ठंडी ठंडी हवा चल रही थी, कति जमा बढ़िया वाली हवा चल रही थी। और देखो भाई मौसम किसा हो रहा है, कति जमा तड़ाके की हवा चल रही थी भाई। स्कूल में गए ना, सच्ची में खिड़की भी नहीं खोली हमने तो गाड़ी की, और कति जमा ठंडी ठंडी हवा चल रही थी यार। वाह, मतलब सोचू थी रास्ते में भी व्लॉग क्लिप निकालण की, लेकिन भाई निकालण नहीं पाई क्योंकि बच्चे थे भाई छोटे, उन्हें ठंड लागे थी, तो इस मारे भाई क्लिप फोन खोल्या नहीं। और तो व्लॉग वीडियो ने देखियो भाई, व्लॉग अच्छा लगा तो लाइक कर दियो और चैनल ने कर दियो सब्सक्राइब, और अच्छी लगे तो एक लाइक जरूर कर दियो भाई, ठीक है। तो ये नीतू लाग रही थी भाई, ये हो गया था भाई दोपहर के बाद का टाइम। भाई नीतू ने प्लान बनाया कि भाई पकोड़े बना ना, वो क्या क्या करे, गोलगप्पे बना, तो भैया गोलगप्पे बनाने लग रही थी। और बताइयो भाई किसे लागे गोलगप्पे, और कमेंट करके जरूर बताइयो भाई। जिस भी भाण या भाई ने खाने हो तो भाई आ जाओ, खा जाओ, और साइड देसी आ जाओ भाई, ये बनन लाग रहे हैं। और तो भाई वही बात है भाई, थोड़ा ठंडा मौसम हुआ है, उसमें खाने का मन करे जावे है। इस बात ने तो वही बात है भाई, सभी आप मानो ये हो, है ना। तो भाई साथ में हम कर रहे थे कुछ बात और ये कुछ कह रही थी, तो मतलब वही बात है भाई, कभी क्लिप निकाला है, मैं ही कैमरा पकड़ रही थी, तो भाई क्लिप निकाला है तो कुछ ना कुछ बात निकले आवे है। और भाई ये लाग रही थी इन बनाना, फिर मैंने सोचा कि चलो भाई मशीन पे बैठ जाऊँ। मशीन पे सच्ची पूछो ना भाई, कति जमा घणे दिन हो गए बैठे, आपने भी बेरा होगा, आपके पास भी वीडियो नहीं आई है भाई। जब भी मैं मशीन पे बैठूँ, कुछ नया करूँ, तो भाई मैं आपने जरूर दिखाया करूँ। तो घणे दिन हो गए थे मैंने बनाए, मशीन पे बैठे भाई, तो मन्ने आज लग गया था टाइम, तो मखा चलो कर लिया कुछ। यो कई दिन हो गए, कम से कम भी 15 दिन सारे हो गए भाई, ये सूट कटे पड़े थे और जमा सीमन का टाइम नहीं लगा था, क्योंकि भाई आप सब ने पता है मैं जाया करूँ स्कूल में, स्कूल में जाऊँ भाई, स्कूल में तो आए पीछे वही बात है, तो टाइम कम ही लागे है। तो फिर मैंने आज सोचा, मखा ल्यो कोई नहीं, तो टाइम तो निकालना ही पड़ेगा भाई। बच्चे बच्चा का काम हो गया था, छुट्टियां का काम दिया गया है, बस थोड़ा ड्राइंग का रह रहा है भाई, ड्राइंग देनी है, वो कल डाल दूंगी भाई, कल बनाऊंगी, कल लेके आऊंगी स्कूल में। तो सारी कॉपी सबमिट करवा दी थी भाई स्कूल में, एंड वहाँ पर अलमारी है भाई, अलमीरा में रख दी थी। घर पे भी वही बात है भाई, इतनी कितनी सारी रखे, फिर आई थोड़ी थोड़ी करके ले आऊंगी और भाई उन पे ड्राइंग बनाऊंगी। तो फिर आपके साथ शेयर भी करूंगी मैं अपनी ड्राइंग ना भाई, जैसी कैसी है। देखो वही बात है, एक्सपीरियंस के साथ सब कुछ बढ़िया हो जावे है भाई, तो थोड़ा थोड़ा टाइम लागे है, टाइम ने तो वही बात है भाई, कुछ चमकने के लिए, कुछ अच्छा होने के लिए तो थोड़ा टाइम तो लगा ही है। इस बात ने वही बात है भाई, सब जानो ही हो, है ना। तो कमेंट करके बताइयो। अब भाई नीतू ने तार दिए थे सारे, तो इब हम लागे थे इन खान। ये देखो मैं लाग रही हूँ, तक्स लाग रहा है और जी ऐसा लाग रही है जी, नीतू पकड़ रही है फोन ने, या व्लॉग शूट करे है, क्लिप निकाले है भाई, तो हम चेस करके खावा थे। बच्चा के साथ वही बात है भाई, थोड़ा मजाक सा करना पड़े है और खुश से होकर खावे हैं। तक्स ने तो ना सच्ची में इतने बढ़िया लागे थे, तक्स ने और जिज्ञासा ने। तिष्टा तो थी नहीं भाई, तिष्टा का ऐसा ही मौका है, तिष्टा का ना कति सच्ची में पूछो ना, घणा कसूता काम है भाई। जब वा किती मतलब कुछ खान पीन की चीज होगी ना, उस टाइम पे वा पावे ही कोनी, बाहर इसी चली जावे वा खेलण के भाई जब कति खत्म हो जावे है ना, जब आवेगी। और भाई अब लगी थी मैं ये खा पी के सब्जी की तैयारी करन, तो सब्जी सब्जी काटन लग रहे थे। ये आज भिंडी बनावांगे भाई। और उधर थी नीतू, नीतू के साथ हो रही थी बात। ये देखो भाई, मेरा फोन भी गिर गए, किसका नाम लेऊं भाई? कति जमा पूछो ही ना, किसका लेऊं, किसी का नहीं लेंदी भाई। तो भाई व्लॉग ने लास्ट तक देखियो और अच्छा लगा तो भाई एक लाइक जरूर कर दियो और चैनल ने कर दियो सब्सक्राइब। ये भाई काट दी सी मैंने सब्जी और भाई अब मैं इन्हें धो धा लूंगी, धो धा। तो वही बात है भाई, भिंडी तो देखो पहले ही धो के काटनी पड़े है। अगर भाई साथ के साथ मतलब धो के काट, न काट के धोवे तो भाई चिड़ पड़ी हो जा, लाल छूटे उसमें। तो ये तो सबने सारी बहना ना पता है भाई, भिंडी ने तो पहले ही धो के सुखा कर जब कटे भाई, आली तो या कटती है कोनी। इस बात का तो सारी बाहणा ने पता होगा। और भाई ये मैंने थोड़े बर्तन साफ करे थे, वो जचा दिए। उसके बाद भाई लेंटर साफ करना जरूरी है, वरना भाई थोड़ा, हाँ, वही बात है, फिर यो पानी अच्छा सा ना लागता। तो यो नीतू ने बनाई थी सकंजी भाई, वो होया करे ना पानी वाली, रूह अफ़ज़े वाली, वा बनाई थी। तो घणी कती जमा न्यू कह ना, घणा ठंडा, कती इतना बर्फ गेर राख्या था, मेरे तो कती दांत भी ठर गए थे। फिर के करूँ भाई, कोनी छोड़ी कोनी जाती। और भाई या ट्रे थी बर्फ की, ये बर्फ निकाल के ले आई थी मैं, इन्हें रखने चली गई। और भाई अब रख आऊँगी मैं इसने फ्रिज में, और फिर उसके बाद करते हैं तैयारी सब्जी छोंकने की। तो इब मैं करन लग रही हूँ तैयारी। इब नीतू बैठी थी भाई, वही बात है, दोनों में बात होई रहे हैं, चलती रहे हैं। तो मैंने इब जला ली थी आग। आग तो सलगानी भाई चूल्हे में सलगाया है, तो सब्जी तो भाई एक आध बारे बना कर। तो ये फ्राई पैन में भाई वो बनाए थे पकोड़े ना, पकोड़े कहूँ, गोलगप्पे बनाए थे भाई, उनका तेल रह रहा था और तो मैंने यही चढ़ा लिया था। तो भाई फ्राई पैन में था तो मैंने यही चढ़ा लिया था। अभी पिप्पी में डाल्या नहीं है। और ये मैंने डाल दिया भाई जीरा, जीरा डाल के और इब यो जब हो जावेगा तो साथ में सारे प्याज एकदम डाल दिया करो भाई, मैं कट्ठे ही डाल दिया करूँ, क्योंकि छोंक के वही बात है भाई, छोंक इतने का बने है। देखो कितना थोड़ा थोड़ा हो गया छोंक, इतना थोड़ा हुआ है सच्ची में, नहीं होता रियलिटी में। और भाई आपने एक चीज और दिखा दूँ, मिर्च कुटन का नया तरीका भाई। देखो, जिस भी बाहण ने डर लागता हो मिर्च कुटन तै, तो भाई न्यू या ट्राई कर सको हो। देखो नीतू के काम, या मंड रही है ओला मार के। वही बात भाई, गर्मियां जाड्यां में तो ना सच्ची में भाई, मतलब तान बाज जा हर गर्मी में तो ना, चाहे ना भी छींट लागो, जब भी भाई इतनी छींट लाग जावे, इतनी छींट लाग जावे कि सारे ना चरमराट माचे जावे है, चाहे छींट लागो चाहे ना लागो। तो भाई ये ट्राई कर सको हो। और भैया मैंने ये डाल डूल दिए थे प्याज, ढक के चली गई थी मैं बाहर, तो भी थोड़ा टाइम लाग गया भाई इनमें होण में। तो उसते फिर मैं मखा प्लेट ढक दूँ, फिर हो जाएगा। और भाई ये साथ के साथ मैं थोड़ा फ़ोन देख रही थी भाई, फ़ोन भी देखना ज़रूरी हुआ है थोड़ा, पता नहीं किसका फ़ोन आ गया था तो उसका देखूँ थी मैं। और भाई अब मैंने सब्जी दी थी छोंक, और भाई या थी रई, या रई भाई जुकर कई दिन हो जावे ना तो फिर थोड़ी भूंडी हो जावे भाई, तो फिर मैंने इन्हें सोचा मखा इन्हें धो दूँ। और भाई पानी था कती गरम, इतनी गर्मी में तो न्यू लगा लो भाई पानी गरम सुहाता है कोनी। गर्मी पहला बतेरी पड़े है और ऊपर ते फिर गरम पानी। फिर मैंने तक्स पे भाई, ये तक्स आया था, तक्स दे गया था भाई जूना, तो मैं इन्हें यो लोह का स्टील वाला जूना हो ना भाई, उसके साथ मांजू हूँ तो चिड़पड़ा हा, थोड़ा चिकना हा हो जावे है ना, चिकनी हो जावे रई, तो उसकी वजह ते भाई थोड़ा चिकनापन मतलब सही नहीं होता। और फिर कती जमा सच्ची में, जूने गेल मांज के इतनी सुथरी होगी थी रई, कती पूछो ही ना, कती घणी बढ़िया होगी थी रई। और ये मैं इन्हें कर दूंगी साफ और फिर मैं रख आऊंगी। देखो ये तक्स पूछे, "मम्मी क्यों धोवे है इसने?" तो मैं कह रही थी, मैं बेटा धोना पड़ा है। और भाई अचानक फिर हमने पड़ गया कहीं जाना। ये देखो मैं होने लग रही हूँ तैयार और नीतू उधर हुआ है भाई, मैं यहाँ पे हूँ। तो तैयार तो वही बात है, पहले हो ली थी भाई, थोड़ा ये रह गया था, चूड़ी चाड़ी देखूँ थी सेट करनी, तो चूड़ी चाड़ी भी मैंने पहर ली थी। और फिर नेल पेंट रह गई थी भाई हाथा का लगानी, पैरा का तो मैंने सुबह ही लगा ली थी। सुबह के लगा ली थी भाई, घणे दिन हो गए थे पैरा की, मतलब जब तक अच्छे से साफ करके रिमूव करके ना लगाओ ना, तब तक अच्छी सी ना लगती, तो मोटी सी लेयर हो जा है। तो फिर आज मैंने सुबह ही साफ कर दी थी, मन्ने के पता था कहीं जाना होगा। तो फिर बन गया प्रोग्राम भाई कहीं जाने का। और आप देखियो भाई हम कहाँ जावेंगे, तो भाई बताइयो मेरा लुक, मेरा सूट कैसा लग गया, कमेंट करके ज़रूर बताइयो। और भाई अब लाग रही हूँ मैं इन्हें लगान। चलते चलते बस वो तैयार हो ली थी, सारी तैयार हुई पीछे फिर मेरे याद आई कि चलो नेल पेंट लगा लूँ। पैरा का तो मैंने सुबह ही लगा ली थी। और भैया आगे नीतू, नीतू होकर आगे तैयार। और नीतू का भी बताइयो भाई, ये आप तो दिखाए थे जब पहला, जब ये घर तै आई थी तब लेकर आई थी भाई ये सूट, और मैं लेकर आई थी भाई पानीपत तै। पानीपत तै यू आ रहा है भाई, पानीपत तै यू आ रहा है, दोनों बहना के पानीपत आ रहे हैं। और आज हमने अलग अलग पहरे हैं, एक से कोनी पहरे आज हमने। तो कमेंट करके बताइयो भाई किसे लागे। और इब हम जावां हाँ, किसी का भाई लड़का हो रहा है, पता नहीं हो रहा है, पता नहीं बड़ा हो रहा है, तो भाई जन्मदिन है, वो जन्मदिन का मतलब कल दे के गए होगे नोता, तो फिर मेरी माँ कहने लगी सारा काम कुम करके, देखो मैंने नेल पेंट लगा ली है, तो भाई जन्मदिन पे जावां हाँ। चूड़ी। हम जिम का हर झोला भर कर ले आए। दो झोले भर के ले आए। ये देखो, अकेला मैन। मैन। पैसे कमाने जा रहे थे आज हम, पैसे। पैसे का खेल है भाई, मानो ना इस बात ने तो।